हमें विश्वकर्मा उपलक्षे आसी चल जे तू विश्वकर्मा पिता ना कहब आर विश्वकर्मा तांकर पूजा पहला किए करथिला विश्वकर्मा को आर गुटे कथा पिला मोर माई के आन देबो जो आगो सुना त पिला माई माई हेई मरि जाउ छन जे ए मा टिके दया धरम रे कर रे मा ना भाई बा दिलीप दिलीप आगो ना दया धरम रे कर बोल छे सुना तो हां दया करती हां हेला पिला जेन कथा कहउ छन नी होय गो ए मा किछि नै गो हेडा पातल घोटा आलू बैगन भेंडी जे बाजार के जिमी आर घिनिया नि तार घरे गधई देमी का ए मा तू चाहले सब हेबा ना बो आगो पिला के देखला बोलो विश्वास लगतला मते केन जिनिस के अविश्वास करू छु एंता कथा केबे नहीं कहते बाबू के गुटे कथा पचरामी बोलु छे अरे बेड़ी हेडा बाबू छोट थिला जे किछि नै कहू थाई होय एबे गो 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 खाट हे गला न सत्य हां आगो हां गोखारे हेलबी कथाले पचरामी बोलु छे पिला का कथा पतराबू मुई जाना भी पचरा तोर मन मन गुड सिने जो नरहरी दई तारी गो बाबू सुनो थरे कोन डेरी नरहरी दई तारी गो बाबू सुनो थरे कोन डेरी ए पचारी बार कथा बाबू कहि देबो फेरी करी ए पचारी बार कथा बाबू कहि देबो फेरी करी नरहरी दई तारी गो बाबू सुनो थरे कोन डेरी मुई जेन्ना पचरामी बोलू छे पिला मन ध्यान दे कि सुन तो कह को कह ए विश्वकर्मा कर पिता नाम कहि देव श्याम घन गो बाबू कहि देव श्याम घन आगो केनता केनता करू छो बोल छे आगो बाबू आर गुटे कथा पिला हमें विश्वकर्मा उपलक्षे आसी चल जे तू विश्वकर्मा पिता ना कहब आर विश्वकर्मा तांकर पूजा पहला किए करथिला विश्वकर्मा को आर गुटे कथा पिला हे माता नाम कहि देब करूछि गुहारी गो हे माता नाम कहि देब करूछि गुहारी गो नरहरी दई तारी गो बाबू सुनो थरे कोन डेरी बाबू गो हां विश्वकर्मा तांकर पिता ना कहबो तांकर मान ना कहबो आर तमे केनता करी जन्म होइतलो हे कथा कहबो आर गुटे कथा गो तमे बिहा है चकी नी बिहा है तमर स्त्री ना कहबो आर छुआ पिला केतेटा जे कहबो अरे बेड़ी हे बिहा हेतिले हंता हाता हां ए छुआ छे दाल 8 बरस हो जे बाबू के मुई तो नहीं जानी सुनो तो विश्वकर्मा बाबा के बसाई देसी सन पूजा करने बाबू मारे ठीक तू करे विश्वकर्मा बाबा के बसाई देकरी पूजा करसन ताकर माइजी अच्छे कि नहीं ताकर छुआ पिला कुटुम अछन कि नहीं मुई तो नहीं जानी बाबू के ए कथा मुई पचरौ छे आर केनता से केनाडो नै गुर केन थुछु के न तुइली आगा बाबू हाँ। जानी जो बोले कर भोणा भुणी नहीं चले पिला नहीं कहे सखा विश्वकर्मा केनता जन्म हेले और विश्वकर्मा पूजा प्रथमे के करथिला सर्वप्रथम के करथिला विश्वकर्मा पूजा तेणु करी समस्ते पूजा करू हां जे मुति के आसे तो जा काई गो काई जाउ छो खाता देखी पिला जाउ खाता रे लिखी आगो दियो। रे सुना तो ड्रेस खुली दियो आर से बाबू के दे जे सामने कहबी नहीं गो के तमे मोर थोड़ा धर तू सिने हंता हला भाई बदला बदला हो हाय आगो तमे ड्रेस खुलो आर ताकू दे दियो अरे मैं तोर सब कोटा करि पारमी हला मोर कबार के नहीं करि पारो बुझलु कि नहीं घोड़ा धरि पारबू का मां का बोलथला गुटे पिला हेता जदी धले थिरपन दिके बाबू नहीं हां दुती गो पाए गो बाबू जे विश्वकर्मा केनता जन्म हितली ओए और विश्वकर्मा मां बापा की के और तांकर पत्नी ना कहना होए एक की तो खाली
ମା ଛୁଆ ପିଲା এটা কেনতা তো দিব କେନ୍ତା ପାଗଲି ଯାବୁ এগো তার মাইকে নাকে নেই বি হইতেবা ছুয়া পিলা ମା কেলা ছুয়া পিলা না কহেমি মুই ଜଣେ ବିହା ହେଲେ ଛୁଆ ପିଲା ନେଇ ଆସି କାଙ୍କ ମୋ ଆଶାଟ ବସଲେ ବି ତ ଛୁଆ ହଉଛି ମାରସାଦ ବସଲା ଖାଲି ଛୁଆ ଏ ଗିଲୁ ତୁଇ ମାରସାଦ ବସ ତୋର କେନ୍ତା ଛୁଆ ହବା ଦେଖମା ମା ଦେଖୁଛ ଆମର ସମ୍ବଲପୁର ତ ଚଲୁଛେ ଗো এগো মাহাসাতরে বসি দেলে ছুয়াটে পাবো তুমি মা ଆମେ ପାଇଛୁ কেনতা কর পাস তো আগ নি জানি বলে নি জানি বলো সেই কেলো রাই যাই যেতে ঠকেলে বি জানিছি উঠ পিলা সখা ডরুজু ভাই যে বিশ্বকর্মার জন্ম কেনতা করে হইতিলা হ্যাঁ আগো খল খলানু বহি গলা ঝরনার পানি গো মোর দুতি সজনী আরে খলে খলানু বহি গলা ঝরনার পানি গো শুন দুতি সজনী মোর দুতি সজনী মোর মনর রানী শুন শুন পুরাণর বাণী দুতি গো গো বাবু আগো খল খলানু ডুবি গলা চরণর পানি গো মোর দুতি সজনী মোর দুতি সজনী মোর তুমানি ননী মোর দুতি সজনী শুন শুন পুরাণর বাণী মোর দুতি সজনী শুন শুন পুরাণর তলি পরার কুকুরা গজা উপর পরা যাসি তলি পরার কুকুরা গজা উপর পরা যাসি খায়নি কি পিয়নি দুটি বুড়ি গো ঝুরি ঝুরি করে মরছি এ ভাটি তা করলা জনি গো কেনতা হেলা কেনতা বিচার কর মাননি কাহে বিচার করমি কানা আছে হাতে কে রে এ বলি বলি ফুটলা ন গো যারা নেই হন দুটি বুড়ি গো তোর লাগি হে অমিত কৃষ্ণ অমিত কৃষ্ণ জুটলা ন আগ কা বলুছ নাই মোর বহেন মানে জানিছ সম্বলপুরি রে গো চিংড়ি গিরি গিরি বলুছ কা করমি কর শাড়ি খোলা দুহে ধর আগ কাহে হেলা যে কুকুর মিকা ভুকুছ বলুছ কেনটা? তুমি তোতে কুকুর লেখা লাগলা হ্যাঁ এটা 3 বজিয়া কুকুরা ডাকলা ন মেডা বীরনক বাহার লাগো না দুতি গো গো বাবু বিশ্বকর্মা কেনতা জন্ম হেলে মন দেই কর শুনু থ হয়ে হয়ে আগ শ্রী সত্য যুগরে স্বয়ং নিতা বিষ্ণু গো আর মনে মনে চিন্তা করে কাহে বলি চিন্তা কলে আগ নিজের নাভির এক পদ্ম পুষ্প গো আর সেখানে জন্ম করে হয়ে যে নারায়ণঙ্কর নাভির গোটে পদ্মটে জন্ম হেলা হয়ে হয়ে যেতবেলে পদ্মটে জন্ম হেলা এগো। সে পদ্ম ফুলরে গোটে পুত্রটে বসিছে কা বইল সে পদ্মরে গোটে পুଅটে বসিছে হয়ে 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 গোটে সৌন্দর্য পুত্রটে বসিছে হয়ে গো সে বাবু পুত্র না কানা কানা নারায়ণঙ্কর নাভির যেতবেলে পদ্ম পুষ্প জন্ম হইছে সে পদ্ম পুষ্পর জন্ম হইছে গোটে পুত্র পুত্র সে পুত্র না কানা কাইনা গো বাবু সখা আগু সে পুত্র না ব্রহ্মা হে পদ্ম জনী নাম যেতা হলে সে পদ্ম জনী মোর দুতি সজনী, মোর মনর রানী, শুন পুরাণর বাণী। মোর দুতি সজনী, মোর মনর রানী, শুন পুরাণ।
হয় से पद्मर गोटे पुरुष उत्पन्न हला হয় হয় से पुत्र ना पद्मजनी ब्रह्मा পদ্মজনী ব্রহ্মা नारायणଙ୍କର नाभिରୁ ଯେତେବେଳେ ପଦ୍ମଜନୀ ବ୍ରହ୍ମା ଜନ୍ମ ହେଇଛି হয় হয় ସେ ବ୍ରହ୍ମା ନା ପଦ୍ମଜନୀ ବ୍ରହ୍ମା হয় গো বাবু ହେଲେ ନାରାୟଣଙ୍କର ନାଭିରୁ ଯେତେବେଳେ ପଦ୍ମଟେ ଜନ୍ମ ହେଇଛି হয় ନାରାୟଣଙ୍କର ନା କାଣା ଜାଣିଛ କା কাই না ତାଙ୍କର ନାଁ ହେଲା ପଦ୍ମନାଭ পদ্মনাভ ତାଙ୍କର ନାଭିରୁ ପଦ୍ମ ଜନ୍ମ ହେଲା ପଦ୍ମନାଭ ଆର ସେ ପଦ୍ମର ଗୋଟେ ପୁତ୍ରଟେ ଜନ୍ମ ହେଲା ଯେ ପଦ୍ମଜନୀ ବ୍ରହ୍ମା পদ্মজনী ব্রহ্মা ସଖା ହଁ, ହଁ। ସେ ବ୍ରହ୍ମା କେନ୍ତା କଲେ কেনতা করে আগ সে ব্রহ্মঙ্গর নাভিরু পদ্মতে ফুটি লাগো আর সোনমর নারী রতন সে ব্রহ্মঙ্গর নাভিরু গোটে পদ্মতে ফুটি পড়লা হয় গো আগ সে পদ্ম পুষ্পরে কই পুরুষ গো আর বসি আছে ব্রহ্মঙ্গর নাভিরু যেতবেলে গোটে পদ্মতে জন্ম হেলা সে পদ্মরে গোটে পুরুষ বসিছি নারায়ণ পদ্মজনম হইতলা ব্রহ্মা नारायण नाभिरु पद्म बाहरला হয় से पद्मर पुरुषटे जन्म हैला पद्मजनी ब्रह्मा হয় से पद्मजनी ब्रह्मांकर नाभिरु गुटे पद्म बाहरला ফের গুটে বাহারলা से पद्मर गुटे पुरुष बसिची হয় হয় से पुरुष ना काना जाने কাই না গো বাবু आगो विश्वकर्मा बोली तर ना गपुनी देव शिल्पी विश्वकर्मा सजनी मर्मनर रानी मर्मनर रानी सोना पुराणर वाणी मर्मनर रानी प्रकृति सजनी सोना पुराण কে রে বাল তেরা চিক চিক গাল তেরা চিক বাল তেরা চিক চিক গাল তেরা চিক জোর জোচা ছাড়ি করি দুটি বুড়ি গো লাইন মরাসি কে রে এই হয় গো মোর বহুল গছ নেই বিহা হে হেন্তা অছ কে কইলা এ ননি কিয়া হয় গো ননি কিয়া লগন পতর সুঝি দিলা কেবকে হেব বিহা বুড়ি হেলি আর বিহাল হা হয় গো রহি গলু ন গতি পরে খপ খপ से विश्वकर्मा देव शिल्पी विश्वकर्मा के पुराण रे काम लिखित प्रमाण है जानछो কা বলি গো विश्वकर्मा रसिया टा लिखित प्रमाण पुराण रे বিশ্বকর্মা রসিয়াটা বলি जेते देवता अछन समस्तन विश्वकर्मा रसिया टा বিশ্বকর্মা রসিয়া। রসিয়া रसिया बुढ़ा রসিয়া আগো আগো চটু টিঙ্গালু তুমি সে কেনতা নওয়েনটা है गो विश्वकर्मा तो रसिया हला হয় मुई तो जानी छ 16 17 गोपी के नहीं हला चले नहीं হুম अष्ट पाटवंशी मोर घरे अछन तुम तो जानी छ হাগো নিজরটা পহলা नहीं देखबार के পরটা দেখি যাউছ सखा ও से विश्वकर्मा का हला रसिया हला जानी छ কা হেলা যে आगो दिने विश्वकर्मा स्वर्ग के गधन अरे जाउथिले दूती सही आगो स्वर्गर पसरी घृताजी जे नाम को अरे मर्त्यपुर के आसई विश्वकर्मा स्वर्ग के जाउछन হয় হয় और स्वर्गर अपसरी घृताजी बोली करतान ना দ্রুত আদি से स्वर्ग अपसरी। मर्त्य के आसुछ হয় হয় जे अष्ट अपसरी भितरे घृताजी बोली कर गुटे देवीटी হয় গো अपसरीटी হয়, से स्वर्ग मर्त्य के आसुचे और विश्वकर्मा मर्त्य स्वर्ग के जाउछ যাউছ ई दुई जनकर भेट हे गला হয় जेते बेला भेट हे गला হয় গো বাবু आगो से घृताजी देवी को विश्वकर्मा मने गो देखी सही नहीं पारिले अरे बलात्कार ताको पत्नी करिबाकू अरे विश्वकर्मा जे कहिले
বিশ্বকর্মা কহিলে ঘৃতাজি কি তোর লাগি তোতে দেখি করি মোর মন কেনতা কেনতা হয়ে গলানো আর তুই মোর তা সাঙ্গে যদি রতি আলপ যদি নেই করবু কিংবা রতি ক্রীড়া যদি নেই করবু কি মতে প্রেম ভাব যদি নেই দেবু মুই আর নেই বচন বলছে বিশ্বকর্মা এই সমাজের ঘৃতাজি কাঁ বলুছন মতে যদি তুই বলৎকারে হরণ করবু তোতে অভিশাপ দিয়ে দিবি মুই মোর নিয়মটে আছে স্বর্গর যেন 8টা বেশুয়া আছন উর্বশী তারা ইমানকর যেতবেলে 8টা বেশুয়া আছন সে যেন বেশুয়া যাহাকে পতির উপরে বর্ণনা করবা তার লাগি দিনটে সে রাত কটাবা আর তাহাকে সে উপযুক্ত স্বামী সেবা করবা তাঙ্কর গুটে নিয়ম আছে ঘৃতাজি কହୁছে মুই তো কন্দর্প দেবতাকে আজি পতির উপরে বর্ণনা করি যাউছি আর তুমি মতে বলৎকার কলে বি মুই তমকে नहीं पारे वाला नहीं पारे इस समय रे विश्वकर्मा मुई ने आर नहीं छाने आज जेतबेले तुमके भेटी पाइछे तुमर सौंदर्य रूप के मैं आर संभाली नहीं पारे है को बाबू और मैं तुमके तुमर संगे रति क्रीड़ा कले जीवे है आगो मर्दन है को बाबू इस समय रे घृताजी कामली करे अभिशाप देले क्या बोले अरे नर रूपे मरते है वो तो पुनी अरे नर रूप धरी जन्म पुनी मते जेतबेले बलात्कार रे हरण करमी बोलछो आजिर दिन तुमे नर रूपरे जन्म होबे घृताजी विश्वकर्मा बुढ़ा के अभिशाप दे दिले बोले विश्वकर्मा नर रूपे जन्म हेले आगो नर रूपे जन्म होइले पुनी मोर दुति सजनी मोर मनर रानी सुन सुन पुराणर वाणी मोर दुति सजनी मोर मनर रानी सुन सुन अभिशाप देले तो नर रूप मर्त्यर जन्म हवेली हेले विश्वकर्मा घृताजी के भी अभिशाप दे देली है गो बाबू मुई बलात्कार तते हरण करथिनी तुई जेते बेले नै बोलू मुई ब्रह्मांकर पुत्र मोर भी तुई अभिशाप भोग करबे ए आगो घृताजी तुई गो मर्त्यर जन्म हेबू मुई नर रूपे जन्म गेले गो तुई नारी रूप हेबू मुई नर रूपे जन्म हेले तुई भी नारी हेबू आर मर्त्यर दुई जन जन्म हमा बोल है गो बाबू जेतेबेले तोते देखि करी मोर मन विचलित हो जाउची तुमे मते अभिशाप देलो मुई भी तुमके अभिशाप दे दिउ दुई जन नारी हे कर जन्म हेले है गो बाबू नर नारी हे करी जेतेबेले जन्म हेचनी मर्त्यर ब्राह्मण घरे दुई जन जन्म हेले दुई जन ब्राह्मण घरे जन्म होई से गुटे ब्राह्मणर झियो हला घृताजी विश्वकर्मा बुढ़ा गुटे ब्राह्मणर पुत्र हला ए दुई जन केनता हले आगो नर्पदान तीरे दुहे गो आर पड़ी गोले भेटो आगो सेही दिनो बढ़ी गला तांकर सुवर्ण नाटो से विश्वकर्मा और घृताजी जते बेले मर्त्यर भेट पड़ी जे छन ई दुई जनकर पति पत्नी हे गेले पीड़ा चली गला जते बेले पति पत्नी हे गेले आगो घृताजी देवी गो ततियार गर्भवती होइला ए नगटी पुत्र तार गो एकई झियो हेला नटा पुत्र गुटे झियो जन्म हेले नटा पुत्र ताको ना माने आर गुटे झियो से झियोर ना सुज्ञा जनता की छाया देवी हेटा तो मी कहू जा से घुसरी मितार छुआ जन्म
আগ দুতি সে ঘৃতাজিঙ্গর গর্ভর যেন ঝিওটে জন্ম হেলা সে ঝিওর না ছায়া দেবী যে কি সূর্যকে বিবাহিত হয় হয় আগ মর্ধন সে 9টা পুত্রর না কায় কানা কাই না আগ কুম্ভকার স্বর্ণকার বস্ত্রধর তার নাম এ মারা কার সূত্রধর কুম্ভ যে কার তার নাম আর গুটে ঝিওকে তো সূর্য বিবাহ হেলে হয় হয় সে সূর্যর তেজকে যেতবেলে সম্ভালি নি পারলে সুজ্ঞা সে বন জঙ্গলে যে লুচি পকালে হয় গো আর তাঙ্কর অঙ্গর গুটে সুজ্ঞা জন্ম কলে হয় যে হয় তার না ছায়া দেবী ছায়া দেবী সে ছায়া দেবীর সঙ্গে সূর্য সদা সর্বদা বিহার করলে হয় গো বাবু আর সুজ্ঞা ସବୁদিন লাগি লুচি করে রহিগলি হয়। মর্ধন হয় হয় সে সুজ্ঞা গর্ভরু যম আর যমুনা জন্ম হইলে বেশ বেশ যম আর যমুনা জন্ম হইলে জম আর জমরা যমুনা গো যমুনা মুই জমরা বুঝি তোর কানর বতর নেই ন হয় সখা সে 9টা পুত্র হয় হয় और 9 प्रकार काम हैला খায় খায় किए सुना गढ़ला হয় किए घर बनाला হয় आर किए सूत्रधर विश्वकर्मा जनता হয় হয় मेहरमान के कहा जाए হয় तांकर सदा सर्वदा से सूता धरबे হয় হয় से विश्वकर्मा के सूत्रधर विश्वकर्मा कहा जाए হয় कुंभकार जे कि हाड़ी मोठिया करबे হয় स्वर्णकार হয় सोना जे करबा হয় मालाकार जे सदा सर्वदा फूलमाल गढ़ुथिबा হয় হয় एंता भावे से 9टा पुत्र जेते बेले जन्म करिछन विश्वकर्मा पूजा प्रथम रे के करथिला হয় হয় जे सर्वप्रथम रे पृथु राजा विश्वकर्मा पूजा करथिला পৃথু রাজা पृथु राजा হয় গো বাবু आगमर्धन हाय। ए अविश्वास थिले देखो गो अष्टादश पुराण दुदी गो হয় গো इटा अष्टादश पुराण रे पाबो हाँ। आर गुटे पुराण रे अधा पाबो হয় আর কুরাল পুরাণে দুতি হইছি প্রণাম কুরাল পুরাণে দুতি হইছি প্রমাণ চালু থিলা ই মা যমুনা ঘাট কে গলাবেল কি গলা বেলকে আগে তোমার মঝি যাউতিলা চালি আর তোমার সঙ্গে যাউতিলা চালি গদুতি ছয়েলি তার না কহি দেখো খুলি হয় গো বাবু তার রূপ রেখ বর্ণ চিহ্ন হয় কহিদেলে সিনা জানব আগো হ্যাঁ। শুনো তো হ্যাঁ। মুই বুড়ি মাইজি কার সঙ্গে যাউছিলি কেনতা সোরে বাগো দুতি গো হয় আগ কপালর সিঁদুর টিকা তার পাদরে রঙ্গলিতা গো দুতি পাদরে লঙ্গলিতা ওটাকে হলে যাউথিলা চালি হ্যাঁ ওটা হলে হলে জানে জুরা করিয়া ধরিকি জান তোমার পছে চালি যাও আগো কেনতা চালুছিলা হয় এটা করিয়া হয়ে গেলা মা সতে হেনতা চালুছি ধরি দিলা মুড়া গুটা মুড়টা আন্দা করে ধরি দিলা হয় আর হাতটা আন্দা করে ধরি দিলা হয় দুতি গো আন্দা করে চালু দিলা আর দেখি তাকে মরু জমে বাড়ি গো দুতি ছয়েলি তার না কহি দে গো খুলি
से आर केंता दिसतला जानी जगह केनता दिसुथिला आगो कुछ कुचिया वाले खिरपिनी हां दुती का पारियो चलो मावेनी गो दुती पारियो चलो मावेनी আগো इधर नजर देख तो केन्नी के पड़ुछे जी বেনিটা লমটা যে हाँ সেটা বার দেখি পারলা हाँ মা খিরপিনি গলা দিসুছে हिरपिनी केंता नहीं दिसवा কেনতা দিসুছিলা केंता दिसु दिला चक चक नहीं करू थाई হ্যাঁ दुती गो ना वो अलगा कलर लगे छिला ना वो केंता केंता दिसी जो हाँ हाँ। है है সত্যি विद्यालय जाबो आगो दुती आगो मुड़े कुछ खिरपिनी और पारियो चलो मावेनी गो दुती पारियो चलो मावेनी देखी ताके मरु छे मुई भाली আর মোর সঙ্গে করে দিয়া চুরি গদুতি ছয়লি তানা কই দেখো খুলি দুতি গো এগো বাবু আগো পিন্দিও তে নালি শাড়ি আর পড়িও তে ফুলের কড়ি গো দুতি পড়িও তে ফুলের কড়ি अच्छा দুতি গো এগো বাবু আগো পিন্দিও তে নালি শাড়ি আর পড়িও তে ফুলের কড়ি গো দুতি পড়িও তে ফুলের কড়ি দুতি গো এগো বাবু আর গুটে তোমাকে কথাটা কইমি কাহাকে নেই করাবো কায় কথা গো তোমার কানে কলে কলে কহিমি হ্যাঁ আগো মোর শোনো এগো বাবু আরে চান্ডাল বলে তার সঙ্গে হেতা মোর জুলি এগো এ পিলা তোমাকে কেনতা লাগুছে कहाँ की ये पिला के তার সঙ্গে মোর জুড়ি হেতা বলুছে ওলা জুগিয়া ওদর কুলিয়া পিলা দুতি গো আর চান্ডাল বলে তার সঙ্গে করি দেটি জুলি গো দুতি জয়েল তার না কহি দেগো খুলি দুতি গো সে মোর মাইকে সে মোর সুনাকে যদি মতে নিয়ান দেব তোমার পিণ্ডরে প্রাণ বি আনে রহেন কেনতা করব একালস ঘিনি আনবি আর দুই চুটা পেলাই দেবি একালস্তি কিয়ে মরুছে গো শুনো তো একালস্তি আর নেই মরবার পিলা যে আগো বাবু হ্যাঁ মামু গো দেখো তো মোর কাকা আসিকি কিছু টঙ্কা পুরস্কার দেইছন মোর কাকা এগো মোর কাকা হে শুনো তো আশীর্বাদ রে দেই দিও গো বাবু আশীর্বাদ রে দেই দিও কହୁছে हाँ दे दे সখা সে আমার দুতির কোকা মোর মান্যরে কানা হেবা কহতো ससुर পেড়া হ্যাঁ ये तो सास वाल সে শ্বশুর বুড়ার মনস্কামনা পূর্ণ হবলান দেখবার हरी वाला তাঙ্কর গৃহরে ধনরত্ন পরিপূর্ণ হবলান দেখবার हरी वाला তাঙ্কর সহ পরিবার সুখরে রহন্ত বলান দেখবার हरी वाला এই গ্রামবাসীঙ্কর মঙ্গল হবলান দেখবার हरी वाला যেতে মোর মা মাউসী অছন্তি লাখ কাঁচ ভদ্র হইতো বলান দেখবার हरी वाला যেতে মোর ছোট ছোট বালক বালিকা অছন্তি পাঠ পড়ারে প্রথম স্থান অধিকার করন্তু বলান দেখবার हरी वाला आगे पका बोला